मिक्स बाय राज बाबा। म्यूजिक ए माई तोहर दामाद परल सौतिनिया के फेर में उ तो सुबेरे जाला आवता रोज गद बेर में। ए माई तोहर दामाद परल सौतिनिया के फेर में उ तो सुबेरे जाला आवता रोज गद बेर में। शरम के हापतिया रे माई अखिया में दिहले लोरबा घरे बोला ले हमरा के बलमुआ बड़ा कठोरबा घरे बोला ले हमरा के भतरा बड़ा कठोरबा। रहनी रे माई पता न लगल कर चाल के हमरा बुझाता सुने रे माई गाँव में रखल बा माल के। नया नोहर रहनी रे माई पता न लगल कर चाल के हमरा बुझाता सुने रे माई गाँव में रखल बा माल के। बड़ा कठोरबा घरे बोला ले हमरा के भतरा बड़ा कठोरबा। घरे बोला ले हमरा के भतरा बड़ा कठोरबा। जब हमें पूछी ने उनका से बतिया उड़ा देता हंसी मजाक में। प्रीतम अकेला बिरजू वीरेंद्र रहेला उहे फिराक में। जब हमें पूछी ने उनका से बतिया उड़ा देता हंसी मजाक में। राज बाबा या बिरजू वीरेंद्र रहेला उहे फिराक में। लखींदर देवरवा छोटे नु बाटे धरत दूनु गोरवा घरे बोला ले हमरा के बलमुआ बड़ा कठोरबा घरे बोला ले हमरा के भतरा बड़ा कठोरबा। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो कलैया बारा नेपाल।